على آله وأصحابه وأهل بيته وأولياء أمته وعلماء أهل سنته أجمعين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم. عن أبي هريرة رضي الله تعالى عنه قال رسول الله صلى الله تعالى عليه وسلم: بعثت من خير قرون بني آدم قرنا فقرنا حتى كنت من القرن الذي كنت منه. رواه بخاري. وقال الله تعالى في شان حبيبه الكريم: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. صلى الله عليك يا رسول الله وسلم عليك يا عيد میلاد کوئی چو عزیز تنظیم زای از حضرت رسول کریم صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا پر علیہ الصلاۃ و تسلیم زای از حضرت رسول کریم صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ. کائنات از خطاب دتا ذاتا شجہانا ستان سماواتا. اللہ صل علیک یا رسول اللہ وسلم علیک یا رحمتن برکتن چو از تقسیم زای از حضرت رسول کریم صلی اللہ علیہ رسول اللہ وسلم علیہ. آمنت بالله صدق الله المولان العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. اللهم يا قاضي الحاجات يا دافع البليات يا حلال المشكلات
या शाफी अल अमराज या मुनज़्ज़िल अल बरकात परवरदिगार आसान गुनाहान मगफिरत खुदाया आज कर सोई गुनाह माफ आज कर सोई खता माफ आसान गलतियां माफी आसान खतान माफी आसान लग़्ज़िशन माफी खुदाया आज दूध लदन दादन शिफा आज मर्ज लदन मर्जन शिफा रबायत मजलिस मजिम बेमार तिमन शिफा यमो सवाल दुआ कर तिमन बेमारन शिफा खुदाया यमो सवाल दुआ कर रबा तिमन बेमारन शिफा यम ज़ेर नजर बेमार रबा तिमन बेमारन शिफा यमो युतस नजर नियाज सोज रबा तिमन बेमारन शिफा खुदाया यम हस्पताल अंदर बेमार तिमन शिफा यम गरन मंदर बिस्तर बेमार तिमन शिफा खुदाया यम कद खानन अंदर बेमार तिमन शिफा अंदरे में दाजन कर अंदरी शिफा नेबरे में दाजन कर नेबरी शिफा खुदाया मुल्क मर्जो निश नजात खुदाया वबाई बीमारों निश नजात परवरदिगार आसमान की शर निश नजात खुदाया उब्र मुजर निश नजात खुदाया आसमान की शर निश नजात ज़मीनी बलायों निश नजात सल्लल्लाहु तआला अला खैर खल्किही मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही अजमाइन। तो मालूम कि आज बाह रबीउल अव्वल पत गोडनुक जुमा हज़ब दस्तूर इस प्रत कुन दरगाहस अंदर जम्मू कश्मीर अंदर रसूल करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम से मोई पाक ज़ियारत करावन अलबत्ता बाह रबीउल अव्वल यत सहलाब यानी तम ब्रोट सहलाब कि वजह जामिया मस्जिद शरीफ सफाई करना उधर तम सात हो ना ज़ियारत क्या तो आज ऐलान ब्रोट गोमुत आज आओ ज़ियारत इंशाअल्लाह बुजुर्गान दीन सादात किराम तशरीफ अनन तहद दस्त पाको सती ज़ियारत करना इंशाअल्लाह बेचे सारी खुद बोर इनायत अच्छु मौलूद रसूल अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यथस तिलावत कर इंशाअल्लाह अजान गसी अजान पता करो इस मौलूद आगाज शुरू अच्छ नात खान हजरात के इंशाअल्लाह बेमसिम बुजुर्ग छे यमिन ब्रोन ब्रोन बिठने सफन नात खान आसन तिम तीन बिठने सफन अजान पत गस इंशाअल्लाह मजलिस आगाज शुरू बोल सदिया ये